सब मन के जोहार। आइज हमरे मन विश्व आदिवासी दिवस के समारोह के लगिन जोरदार से तैयारी कई और सब मन के मैं विश्व आदिवासी दिवस के शुभ अवसर में हार्दिक बधाई और शुभकामना जोनवन। आदिवासी कहले जे मन शुरुए से निवास करते आवत हैं ई दुनिया में। आदिवासी के पहचान जल जंगल जमीन के द्वारा होएला और जल जंगल जमीन जहाँ है वहाँ आदिवासी मन के पावब और आदिवासी मन के जीवन जल जंगल जमीन संगे एकदम जुड़ल है। और आदिवासी हेकाई कि ना लगाए उके जाने के लगिन होले हमरे मन के उमन के गोतार बोध के जाने के दरकार है। जिसेन मोय एक्का हेको माने मोय कछुआ हेको, लकड़ा बाघ हिके, ओहे का मुमान के जे सृष्टि कथा कहेला जे धार्मेश भगवान उमन के ई गोतार बोध मन के दिलक और यह दर्शायल कि हमरे आदिवासी मन शुरुए से जल जंगल जमीन संगे जुड़ल है हमरे। और जल जंगल जमीन से हमरे के बेदखल कर ले हमार जीवन में बहुत खतरा है। से लगिन विश्व आदिवासी दिवस UN declaration में घोषणा कई है कि अगस्त 9 के हमरे मन बड़े धूमधाम से विश्व आदिवासी दिवस मनाए चाहिए। और ई दिन में हमरे मन के अपन अस्तित्व के जोगाए रखे के लगिन अपन जे भी समस्या मन है उस सब के हमरे मन के आदमी मन के संगे चर्चा करे चाहिए, प्रशासन संगे चर्चा करके ओके कैसे हमरे आदिवासी मन के बेस नियर इज्जत मर्जत देख पारा उका लगिन काम करे चाहिए। ऐसो के विश्व आदिवासी दिवस के थीम ही के no one should be left behind and social contract should be based on the tribals. और यह बात के हमरे मन के बहुत गौर से मनन चिंतन करे चाहिए। और हमरे मन जे आदिवासी मन के पिछड़ल समझल जाएला उमन के शायद उमन के जे हाँ कहे उके नी देवे के चलते उमन एखन तक ले गिरल दशा में हैं। से लगिन उमन के जे अधिकार है उके साबित करे के लगिन होले हमरे के एकता के बजाय रखे के है। और जे विश्व आदिवासी के दिवस के ई दिन में हमरे मन के हर एक जन के संकल्प करे चाहिए जे हमरे मन पिछड़ल नहीं रहब, हमरे मन सोशल सामाजिक और इकोनॉमिक आर्थिक में उन्नति करे के लगिन हमरे के जे कौशल है वो सब के हमरे मन के तेजी से उके काम करे चाहिए। और सरकार के सामने अपन जे भी मांग है उके सही ढंग से उपस्थापना करे के द्वारा हमरे मन न केवल हमारे एकता के बजाय रखब लेकिन परिवेश के भी हमरे जोगाए रखब। जल जंगल जमीन अगर जीवित रही होले मानवा के जीवन गो सुरुखुरु में संचार हो पारी। जेके हमरे मन है कोरोना महामारी के समय में महसूस कई रही हमरे जे आदमी मन बेगर ऑक्सीजन से गुजर गए और ऑक्सीजन के किने पड़ेला, लेकिन हमरे मन देखे पारीला हमरे मन आदिवासी मन के जल जंगल जमीन प्रति जे उमन के लगाव है उमन के मुफ्त में हवा पानी मिलेला, ऑक्सीजन मिलेला जे जीवन के बढ़ावा देवेला। से लगिन हमरे मन संकल्प करब आइज कि हमरे मन गाछ मन के लगाब, गाछ मन के नी कटब और गाछ मन हमरे मन के वास्तविक ऑक्सीजन देवेला। मैं हमारी गांव में ठड़ा हूँ एखन जे देखत थी मन बहुत बड़ बड़ सरे गाछ, ई सरे गाछ धर्मेश के पैगंबर मानल जाएला। आदिवासी मन के जे पैगंबर हिखाए धर्मेश भगवान उकर पैगंबर मानल जाला। और सखुआ जेके कहिल सरई उ गाछ के चलते आज हमार आदिवासी मन विशेष के उरा मन हमरे बैछी, कारण कि यह गाछ हमरे मन के आहार के जोगालक। हमरे मन सारे गाछ के फार के खाए के हमरे मन जीवित रही हमार पुरखा मन। और से लगिन आज मैं यह एक आदिवासी होए के नाते। मैं रउरे सब मन के अनुरोध करन कि हमार जाल जंगल जमीन के पर्यावरण के कैसे सुरक्षा हुई, ओके हमरे मन खुद अपने महसूस करब। और जेखन जमीन मन के और जंगल मन के उजड़ल जाएला, पब्लिक के इंटरेस्ट कही के कहल जाएला, उस समय में हमरे मन के एकजुट होई के काम करे चाहिए। और एकजुट होई के जब हम काम करब, हमार पर्यावरण भी सुरक्षा रही, हमारा आदिवासी मन भी एकजुट होई के काम करे परब। और हमरे एके संगे एक दिन ई दुनिया में हमरे मन धरती के जोगाए रखब और भावी पीढ़ी लगिन नमूना बने परब। तो इतने कही के मैं आज के रहे मोर छोटका दुई सब के विश्व आदिवासी दिवस के नाम में और शुभ मन के मैं जोहार कहोना और खुश विश्व आदिवासी दिवस कहोना। सब मन के जोहार।